एगो प्रेमी प्रेमिका के बात बाटे बाबा कहल गइल बा कि मानव के हर एक इच्छा के पूर्ति ना हो जाए तब तक ले आत्मा भटकत रहेले। मानव के हर एक इच्छा के पूर्ति ना हो जाए तब तक ले आत्मा भटकत रहेले। जैसे हम होइजा बैठे रहन छपिटाई के कहनी है कि हेजा कब आए केहू ना कहला सा, लेकिन गुरु तुल्य हमारे अजित भैया बिहार से चल के आज हमारा के मंच पर खड़ा कइले। हालांकि हम कुछ बोलत नहीं थी बाबा, लेकिन बहुत अच्छा लगल है प्रोग्राम देख के। सब लोग हमारे से गुरु तुल्य बटे, हमनी के तो माने प्यार से एगो मन ना मानेला, एकरा से हमनी के गावे नहीं ना तो माई की कृपा भोले बाबा की कृपा से हम बॉर्डर पे आज खड़ा रहे। आज आप सबके बीच में ही खड़ा बना। लेकिन प्रेमी प्रेमिका के बात भाई बाबा, प्रेमी कहता कि मानव के हर एक इच्छा के जब तक ले पूर्ति ना हो जाए तब तक ले आत्मा भटकत रहेले। तो लइकवा लइकिया से का कहलस कि इहे सुने खातिर छछनत अरे हई जियारा हमार बा, हई जियारा हमार बा। ए बाबा अब तो कह दी अरे झूठा हूँ के कही दन हमारा तोहरे से प्यार बा। खातिर जियारा हमार बा, जियारा हमार बा। झूठा हूँ के कही दन हमारा तोहरे से प्यार बा। दिल ले गया परदेसी कोई रोक ना था, दिल ले गया परदेसी कोई रोक ना था। क्या होगा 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 जरा सोचना था, क्या होगा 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 जरा सोचना था। तोहरे से प्यार बा। देखिए बहुत बड़ मित्र हमारे पिंटू जेपी पासवान जी की तरफ से बहुत सारा रुपया का पुरस्कार मिला और हमेशा हर प्रोग्राम में कहीं अपना क्षेत्र में कहीं भी प्रोग्राम होता है यहाँ के जाने। लेकिन प्रेमी कहा था कि देखा तू हंस के ना बोलबू तो जनिया हम मर जाए। ना बोलबू तो जनी हो कि हम मरिए जाए। तू हंसी के बोली देबू तो हम मरियो के तरी जाई। तू हंसी के बोली देबू तो हम मरियो के तरी जाई। काहे ए बाबा तन मुड़िया उठा ले। तोहरा खाती हमारा बिना, हमारा खाती तोहरा बिना सब कुछ बेकार बा, सब कुछ बेकार बा। बाबा खाली झूठा हूँ के कही दना हमारा तोहरे से प्यार बा। तो इहे सुने खातिर छछनत जियारा हमार बा, जियारा हमार बा। झूठा हूँ के कही दना हमारा तोहरे से प्यार बा।
धन्यवाद सबके।